अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं हूं ज़ुल्किफ़ल ख़ान और आप देख रहे हैं बिन अकबर ट्रैवल्स का यूट्यूब चैनल। दोस्तों 3 से 4 बड़ी इम्पॉर्टेंट अपडेट्स थी, कुछ PIA के हवाले से, मस्कत के वीज़ों के हवाले से, बहरीन विज़िट वीज़ा के हवाले से और सबसे बढ़ के UAE वर्क वीज़ा के हवाले से। काफ़ी दोस्त UAE में मौजूद हैं जो विज़िट पे हैं और वो कहते हैं कि जी वर्क वीज़ा के लिए हमें आप बताएं कि यहाँ पे कोई जॉब वगैरह है या नहीं है। तो इस हवाले से आज की वीडियो काफ़ी इम्पॉर्टेंट है। वीडियो शुरू करने से पहले आप सब दोस्तों से यही गुजारिश, क्योंकि कुछ जॉब्स ऐसी हैं जिनकी जो वैलिडिटी है, एक्सपायरी डेट परसों 10 तारीख तक है, तो इसलिए हम ये बार बार कहते हैं कि हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को प्रेस कर दें ताकि ऐसी इन्फॉर्मेटिव वीडियो आपको टाइम पे मिल जाए और फिर आप टाइम पे अपनी जॉब के लिए अप्लाई कर सकें। तो जिन दोस्तों ने चैनल सब्सक्राइब नहीं किया, चैनल को लाजमी सब्सक्राइब कर लें। और जो हमारे फेसबुक के दोस्त हैं, कल मैंने एक वीडियो चढ़ाई थी जापान के हवाले से, मैं सफ़र में था, अनफॉर्चुनेटली वो वीडियो पूरी चढ़ नहीं सकी, उसके लिए मैं माजरत चाहता हूँ। कुछ तबीयत भी नासाज है, आप सब दोस्तों से गुजारिश है कि सेहत के लिए दुआ कीजिएगा। और उससे पहले एक अफसोसनाक खबर जो आज सुबह से ही आ रही है पाकिस्तान के शुमाली इलाके मरी के अंदर से। मरी में बहुत से लोग बर्फ़बारी देखने के लिए गए थे, लेकिन वहाँ पे जो गुंजाइश है गाड़ियों की वो 20 से 22 हज़ार है, लेकिन चले गए 80 से 85 हज़ार गाड़ियाँ मरी में दाखिल हो गई, जिसकी वजह से बदतरीन ट्रैफिक जैम हो गया। ऊपर से फिर बर्फ़बारी स्टार्ट हो गई, गाड़ियाँ फंस गई, रेस्क्यू का काम नहीं हो सका। तो आज जो सुबह से खबरें आ रही हैं, बड़ी ही दिल खराश खबरें और अफसोसनाक खबरें आ रही हैं, बल्कि हमारे कुछ सहाफ़ी जो हमारे साथ व्हाट्सएप ग्रुप्स में ऐड हैं वो वीडियोज़ भी भेज रहे हैं। यकीन करें दिल रो रहा है। गाड़ियों के अंदर ही फैमिलीज़ जो हैं वो सर्दी की वजह से इंतकाल कर गई। छोटे छोटे बच्चे और फैमिलीज़ गाड़ी के अंदर, हीटर बंद होने की वजह से, सारी रात बर्फ़बारी होने की वजह से, कंबल ना होने की वजह से, खुराक ना होने की वजह से वो दोस्त जान बहक हो गए हैं। अल्लाह ताला उन सब फैमिलीज़ की मग़फ़िरत फरमाए। और जो लोग अभी भी इस वक्त मरी में फंसे हुए हैं बर्फ़बारी की वजह से, रेस्क्यू की वजह से, तो अल्लाह ताला से दुआ है कि उन सबको अपने हिफ्ज़ मान में रखे, उन तमाम ख़ानदानों की अल्लाह ताला सलामती रखे। तो चलते हैं असल टॉपिक की तरफ। सबसे पहले मैंने 3-4 दिन पहले मस्कत के लिए कहा था कि फ़्री वर्क वीज़े हैं ऑटो मैकेनिक के, ऑटो इलेक्ट्रीशियन के, डेंटर के। तो वो अल्हम्दुलिल्लाह आप दोस्तों ने ये वीडियोस ही देख के काफ़ी दोस्त हमारे पास आ गए थे। 4 लोगों की हमने सिलेक्शन कर ली है। इंशाल्लाह कल या परसों उनके वीज़े भी आ जाएंगे, फिर वो हम यहाँ पे शेयर कर देंगे। वो बिल्कुल फ्री ऑफ कास्ट वीज़े थे, उसके कोई चार्जेस नहीं है। हम भी यही चाहते हैं कि पाकिस्तानियों को वीज़ों के लिए कोई पैसे ना देने पड़े, ताकि ये आराम से जाके अपनी जॉब्स जो हैं वो काम कर सकें। लेकिन बदकिस्मती से पाकिस्तानियों ने आदत डाल दी हुई है कंपनीज़ को वीज़ा फ़ीस पे करने की, इसलिए फिर हम भी यहाँ पे मजबूर है। इस वक्त जो इंपॉर्टेंट अपडेट है जॉब्स के हवाले से, जो लोग इस वक्त UAE में विज़िट वीज़ा के ऊपर मौजूद हैं उनके लिए बड़ी इंपॉर्टेंट अपडेट है। इस वक्त कतर एयरवेज़ ने एयरपोर्ट के ऊपर सर्विस एजेंट उनको चाहिए, मुख्तलिफ एयरपोर्ट के ऊपर, अबू धाबी के ऊपर भी, दुबई के ऊपर भी और शारजा एयरपोर्ट के ऊपर भी इनको सर्विस एजेंट चाहिए। अक्सर आप लोग जाते हैं जब एयरपोर्ट के काउंटर के ऊपर, तो कतर एयर का स्टाफ बैठा होता है जो आपकी बोर्डिंग करता है। तो जो लोग पीछे सामान उठाते हैं, सामान उठा के जहाज़ तक पहुंचाते हैं, कार्गो एजेंट्स होते हैं, कुछ सर्विस एजेंट्स होते हैं जो आपकी रहनुमाई करते हैं। तो इस वक्त एयरपोर्ट के ऊपर उन लोगों की ज़रूरत है। अगर आप इस कतर एयरवेज़ की ये जॉब अप्लाई करना चाहते हैं, सैलरी और डिस्क्रिप्शन वगैरह सारी मैं इस लिंक में दे दूंगा। डिस्क्रिप्शन के अंदर मैं लिंक डाल देता हूँ। अक्सर दोस्त मैसेजेस करते हैं कि जी हमें डिस्क्रिप्शन खोलनी नहीं आती। वीडियो के नीचे दाईं तरफ एक डाउन एरो प्रेस होता है, उसको प्रेस कर दे तो डिस्क्रिप्शन शो हो जाती है। तो जो हमारे फेसबुक पे जो हमें दोस्त देखते हैं उनसे भी गुजारिश है कि यूट्यूब पे आप जाके डिस्क्रिप्शन देख लिया करें। तो डिस्क्रिप्शन में मैं इसका लिंक डाल दूंगा। अगर कोई दोस्त इस वक्त विज़िट वीज़ा पे मौजूद है UAE के अंदर और वो वर्क वीज़ा की तलाश में है, तो वो अपनी CV, अपना रेज्यूम इस ईमेल पे ID पे भेज दे। कतर एयरवेज़ अगर ये इनकी रिक्वायरमेंट के मुताबिक पूरे होंगे तो ये कतर एयरवेज़ इनको हायर कर लेगी। मिनिमम रिक्वायरमेंट मैट्रिक है। इसके अलावा एज की लिमिट 35 ईयर्स तक है। सैलरी बड़ी अच्छी है, खाना है, रिहाइश है, सारा कुछ एयरलाइन की तरफ से है। और ये एयरपोर्ट के ऊपर सर्विसेज एजेंट चाहिए उनको। मैं लिंक डिस्क्रिप्शन में डाल दूंगा। इसके अलावा UAE के अंदर अगर आप विज़िट वीज़ा पे मौजूद हैं या आपको पाकिस्तान में वर्क वीज़ा चाहिए, तो क्लीनर्स की जॉब्स इस वक्त अवेलेबल हैं। क्लीनर जॉब के लिए भी मैं जो कंपनी का नंबर है वो डिस्क्रिप्शन में डाल दूंगा। लेकिन खुदारा कंपनी को सिर्फ क्लीनर्स ही रब्ता करें, सारी दुनिया रब्ता करना शुरू कर देती है। जो लोग क्लीनर्स की जॉब करना चाहते हैं, इसकी 1100-1200 दिरहम सैलरी होगी,
اور اس کے علاوہ کھانا پینا رہائش جو ہے وہ کمپنی پے کرے گی. تو آپ یہ کمپنی سے کانٹیکٹ کر کے مزید معلومات لے لیں. ایسے دوست جو وزٹ ویزا پہ موجود ہیں اور جاب کا انتظار کر رہے ہیں وہ بھی کلینرز کی جاب کے لیے اپلائی کر سکتے ہیں. جو پاکستان میں ڈائریکٹ ویزا چاہتے ہیں وہ بھی کلینرز کی جاب کے لیے اپلائی کر سکتے ہیں. اس کے علاوہ چوکیدار چاہیے. چوکیدار چاہیے، گورنمنٹ کی بلڈنگز ہوتی ہیں اس کے لیے چوکیدار چاہیے ہوتے ہیں، لیکن یہ سیکیورٹی گارڈ نہیں ہے. سیکیورٹی گارڈ ایک ڈیفرنٹ پوسٹ ہے، یہ چوکیدار ہے جسے واچ مین کہتے ہیں. واچ مین کی جابز بھی اس وقت اویلیبل ہیں. جو دوست واچ مین کی جاب کے لیے اپلائی کرنا چاہتے ہیں، واچ مین کی عمومی طور پہ جو ڈیوٹی ہے وہ 12 گھنٹے کی ہوتی ہے، لیکن چونکہ کوئی سخت جاب نہیں ہوتی ہے اس لیے لوگ اس کو آسانی سے کر لیتے ہیں. اس کی بھی 1500 درہم تک اس کی سیلری ہوگی، لیکن آپ خود کمپنی کے ساتھ بات کر کے اگر آپ لوگ انٹرسٹڈ ہیں وزٹ ویزا پہ ہیں تو پھر بھی آپ رابطہ کر لیں. اگر آپ پاکستان میں ڈائریکٹ ویزا چاہتے ہیں تو یہ ویزا ڈائریکٹ پاکستان میں بھی نکل کے آ جائے گا. چونکہ مجھے پچھلے 3-4 دن سے کافی لوگ کال کر رہے ہیں کہ جی ہم یو اے ای میں ہیں، جاب نہیں مل رہی، تو جابز کے حوالے سے کوئی ویڈیوز بنا دیں. تو میں نے وعدہ بھی کیا تھا کہ میں انشاءاللہ بناؤں گا، لیکن سم ٹائمز ٹائم نہیں ملتا یا پھر مصروفیت تھوڑی اور طرح کی ہوتی ہے. لوگ کہتے ہیں کہ ہمیں لوگ بندے چاہیے لیکن ہمارے پاس ٹائم نہیں ملتا، اس کی وجہ سے ویڈیو ہم نہیں بنا سکتے. تو یہ 3-4 جابز آئی ہوئی تھیں تو سوچا آپ دوستوں سے اس کو شیئر کر دیں. یہ بڑی امپورٹنٹ اپڈیٹس تھیں اس حوالے سے. اس کے علاوہ پی آئی اے نے جو اس وقت پی آئی اے پہ بین لگا تھا 2020 کے اندر، پی آئی اے ایئر لائن کے اوپر ایک بین لگ گیا تھا جب ہمارے جو ہوا بازی کے وزیر ہیں غلام سرور صاحب، انہوں نے اناؤنس کیا تھا میڈیا پہ آ کے کہ ہمارے 70% پائلٹس جو ہے وہ بغیر لائسنس کے جہاز چلا رہے ہیں. تو پی آئی اے نے، یورپین یونین نے اور باقی ساری ایویشنز نے پاکستان کے اوپر پی آئی اے کے اوپر پابندی لگا دی تھی کہ آپ یہ سارا جو ہے اس کا آڈٹ کریں اور اس کی رپورٹ بنا کے ہمیں بھیجیں. تو پچھلے ہفتے پی آئی اے نے وہ رپورٹ بنا کے بھیج دیا یورپین یونین کو. اس وجہ سے پی آئی اے کے علاوہ تمام ایئر لائنز اور پی آئی اے کو یورپین یونین میں داخلے کی اجازت مل گئی ہے. اس کا پاکستان کو تو بہت بڑا بینیفٹ ہے، لیکن ایک اس حوالے سے تھوڑی نقصان بھی ہے کہ جب پی آئی اے کے کافی سارے جہاز جدہ، ریاض، دمام، عرب سیکٹرز میں لگے ہوئے تھے، اب وہ جہاز جب جائیں گے یورپ کی طرف تو پھر فلائٹس کے ریٹس جو ہیں بڑھنے کے چانسز ہیں. فلائٹس کے ریٹس جو ہیں وہ بڑھ جائیں گے پی آئی اے کے حوالے سے. تو یہ تھی آج کی بڑی امپورٹنٹ اپڈیٹس. اس کے علاوہ جو وزٹ ویزا کے حوالے سے دوست رابطہ کر رہے ہیں تو میں بار بار کہہ رہا ہوں کہ شارجہ میں وزٹ ویزا اپلائی کریں. بہت تھوڑے عرصے میں آ رہا ہے، بہت کم عرصے میں آ رہا ہے وزٹ ویزا شارجہ کا. 24 گھنٹے میں، 48 گھنٹے میں، 4 دن میں، 5 دن میں ایزیلی آ رہا ہے. دبئی تھوڑا لیٹ کر رہا ہے، ابو ظبی میں بھی تھوڑی پرابلمز آ رہی ہیں بین سٹیز کی، لیکن شارجہ اس وقت دھڑا دھڑ ویزے دے رہا ہے. اگر آپ نے وزٹ ویزا اپلائی کرنا ہے تو آپ شارجہ میں اپلائی کر سکتے ہیں. بہت سارے دوست ہمیں میسیجز بھی کرتے ہیں کہ جی آپ ہمیں ویزا آپ اپلائی کر دیں. تو میں زیادہ تر یہی کہتا ہوں کہ آپ جس شہر میں ہیں وہاں پہ کسی ٹریول ایجنٹ سے رابطہ کریں. اگر وہ آپ کے ساتھ تعاون نہیں کرتا پھر آپ ہم سے رابطہ کریں، ہم آپ کا ویزا اپلائی کر دیں گے. ایک بڑی امپورٹنٹ اپڈیٹ یہ بھی ہے کہ آج رات 10 بجے میں انشاءاللہ لائیو سیشن کروں گا کویسچنز اینڈ آنسرز کا، اور کچھ مزید انفارمیشنز بھی آپ کو دینی ہے، کچھ امیگریشنز کے حوالے سے، کچھ ورک ویزا کے حوالے سے جو مختلف کنٹریز کے چل رہے ہیں، پاکستان میں آ رہے ہیں. تو آج رات 10 بجے یعنی کہ ہفتے کی رات 10 بجے میں یوٹیوب کے اوپر لائیو آؤں گا. اگر آپ کے ذہن میں کوئی کویسچن ہے یا انفارمیشن آپ کو چاہیے تو آپ آج رات 10 بجے یوٹیوب پہ لائیو ہو جائیے گا. میں انشاءاللہ کوشش کروں گا جتنا میرے پاس انفارمیشن ہے، جتنا نالج ہے، میں آپ کے سوالات کو جسٹیفائی کر سکوں، سوالات کے جوابات دے سکوں. فی الحال کے لیے اتنا ہی. اپنا اور اپنے ساتھ رہنے والوں کا خاص خیال رکھیے گا. اپنے اس چینل کا بھی مجھے دیں اجازت. اللہ حافظ.